आई सेनच मालम छ, हमारे मोठाडीन जान आज 12 दन वेगे। येन साधू संत केलाग बाबा, याच साठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. येन भाग्यात लागच। साधू संत केलाग, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हर एक वाटेल देवा. तो येन भाग्यात लागच की असो कार्य घडाय मायन, येन याडीर पुण्याई छ। आणि थोडासे कमी वेगी विये तो आपण हरिभक्त पारायण बलाय हुए मंडळ, हमारे गुरु रे असे गोकुळ महाराज रेवाळ आंबोडा आणि वसेत हमारे गुरु रे भेनोई लंगडो महाराज, कोण के? लक्ष्मण महाराज। ये हमा पर दुःख र करतानी दुःखे माई सुख मळाय सारू उनेर आगमन हुयो। आणि हमारा वसे दाजी छ दीपखेडा समाधान महाराज, उनेर नंबर लागेज वाळो छ। तो घणो वेळ न लेता म ती भजनेम कार्यक्रम समाप्त करे वाळो। चालो, सेवालाल भगवान की जय। श्री शिवानरसिंह भगवान की जय। महातपस्वी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। उठो उठो रे गोरा बणजारा, मारे भायारो वाजो नगारा, चालो चालो। बाबा। सेवालाल लाल बोलो रे। चालो, चालो। मारे बापूरो वाजो नगारा। हाव नी। खरोखर चालो चालो सेवालाल लाल बोलो केलागो। हाव नी। वजी काई केला बाबा, खरोखर भाया मुओ मर्दा जीवतो बणायो, ऊ राख दिनो जेर पाख बणाया केलागो बाबा। हाव नी। वसो बंजारा समाजेरो कुलदैवत, ये बंजारा समाजे वेन चलोगो बाबा। हाव नी। करताणी ये भजनेप खुश वेताणी मार मोठाडी कमलबाई श्यामराव राठोड येनु सामती भजनी मंडळेन 21 रुपयार बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। करण काई केला बाबा, आजेरो कार्यक्रम है तेरावी निमित्त। हाव नी। करण काई केला बाबा। हा। जन्म मरण छेनी तारे हाती। हा। तारे हाती। करा कोनी हे तार कुडली माती। वा भाई वा भाई वा। जन्म मरण छेनी तारे हाती। जन्म मरण छेनी तारे हाती, भिया तारे हाती। काई केला बाबा? हा? ई जन्म मरण छेनी तारे हाती, करा को विये ये कुडीर माती केलागो। वा, वा, वा। करा को वे जाय बाबा, आणि आपणे हाते मरतो आपण केन केन न मारेवाळ। करताणी ये भजनेप खुश वेताणी हमारे मदन मंडप डेकोरेशन एनु सामती भजनी मंडळेन 21 रुपयार बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। करण काई केला बाबा, जन्म मरण छेनी तारे हाती, भिया तारे हाती, करा को विये तार कुडी माती। करा को विये तार कुडी माती। हे जन्म मरण छेनी तारे हाती, करा को विये तार कुडी माती। विवासनारो आणो अजाणो। बोल, बोला। लक्ष 84 रो गोता खाणो। दुःख यातना त्रास भोगावती। करा को विये तार कुडी माती। अरे जन्म मरण छेनी तारे हाती। तारे हाती। करा को विये तार कुडी माती। हो, हो। काई केला बाबा? हा? ई जन्म मरण छेनी तारे हाती, हा बा। करा को विये ये कुडीर माती। वा, वा। आपण याडी चलेगी। चलेगी। कतराई पिसा दिने बाबा रे, हा। तो होटो आहे काई? आहे नी, आहे नी। एकड़ा मनख्या मट्टी का पुतला मट्टी में मिल जाए। हा नी। एकड़ा चले जायेर बादेम आहे काई पुन्हा परन? आहे नी। आहे नी बाबा। करण काई केला बाबा? हा? ई मट्टी कसो छ बाबा रे, येन केला, ई कुडी कस पापी वासनारो आणो जाणो, हा। येम लक्ष 84 रो गोता खाणो। वा, वा, वा। दुःख यातना त्रास भोगावती, हा। करा को विये तार कुडीर माती केला। वा, वा। वजी काई केला? हा? आशा मनाशा रे चंचल मन। अभिमान गर्व छोड छोड मिथुपणा। आयुष्य संपगो छोडना जाती। करा को विये तार कुडी माती। जन्म मरण छेनी तारे हाती, तारे हाती, करा को विये तार कुडी माती। सखा सोयरा तारो इष्ट मित्र। बोल भाई बोल। ऊ तो लोभी धनेरो तार राणी ना पुत्र। अरे। अंतकाळी कोण कोई साथी। करा को विये तार कुडी माती। जन्म मरण छेनी तारे हाती। तारे हाती, करा को विये तार कुडी माती। हो, हो, हो। काई केला बाबा? सखा सोयरा तारो इष्ट मित्र, वा, वा, वा। ऊ लोभी धनेरो तार राणी न पुत्र केलागो। हाव। कोई आवच काई आपणे सोबते? आहे नी, आहे नी। कोई जाय नी बाबा। हा। हाई तारो तोन जाणू लागच। आयुष्य संपगो ये कुडीरो। हाव। तू छोडन जाती केलागो। करताणी ये भजने खुश वेताणी मार मामा पंडित जिमला चव्हाण एनु सामती भजनी मंडळेन 51 रुपयार बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। करण वजी काई केला बाबा? हा। जन्म मरण छेनी तारे हाती, तारे हाती, करा को विये तार। घरेर तार हिते सारू रोव। हाव। ई याडी जठास लगू काम किदी वठास लगू घरेरे सेन आछो मिठो धाक लागो बाबा। लागो, लागो। अन सारी यमेरो बलाणो आयो, वो घरे माईर से धास जावच के लागो बाबा। हा। आणि पछ काई घरेर पछ बादेर मर जायेर बादेम से कुळकुळ खाती के लागो। हाव। वजी काई के लागो बाबा, जलम मरण छेनी तारे हाती, तारे हाती, घरा कुडीरी माती। जलम मरण छेनी तारे हाती, तारे हाती, घरा कुडीरी माती। विनोद केरो भावेरी भक्ती। बोल बोला। सद्गुरु कन मळ चारी रे मुक्ती। दोई हात जोडतानी करू विनंती। कुडीरी माती। अरे जलम मरण छेनी तारे हाती, तारे हाती, घरा कुडीरी माती। काई केला बाबा? हा? दास विनोद केरो ई भावेर भक्ती। वा, वा। देव भावेला भूकला क साधु संत केला भावेर भूकोज बाबा। हा। करन वजी काई केला बाबा? सद्गुरु कन मळ के लागो चारी मुक्ती। हाव नी। आणि दोई हात जोडतानी करू विनंती। हाव। खरोखर ये कुडीर भरोसो छेनी। छेनी, छेनी। करतानी ये भजने खुश वेतानी हमारे मार मामा अर्जुन रेखा चव्हाण एनु सामती भजनी मंडळेन 21 रुपया, रघुनाथ संपतराव राठोड मार मोठे बंधू एनु सामती भजनी मंडळेन 21 रुपया, वसेच मार जाय हुई माता ओनेर सुपुत्र असो किसन बागरू राठोड एनु सामती भजनी मंडळेन 51 रुपया, वसेच वनूर पोतो संतोष किसन राठोड एनु सामती 51 रुपया, वसेच मार भेनोई आणि मार काका ससरो भास्कर परसराम चव्हाण रेवाळ आंबोडा एनु सामती भजनी मंडळेन 21 रुपया, वसेच हमारे गुरुवर असे गोकुळ महाराज रेवाळ आंबोडा एनु सामती सुद्धा भजनी मंडळेन 21 रुपया आणि वसेच ये याडीरो दुसरे नंबरेर पोतो संदीप किशनराव राठोड एनु सामती भजनी मंडळेन 101 रुपया, वसेच हमारे मार दाजी समाधान चव्हाण रेवाळ दीपखेडा एनु सामती भजनी मंडळेन 21 रुपया, वसेच मार मोठे बंधू आणि हमारे गुरुवर्य विष्णुदास राठोड, विष्णुदास कनीराम राठोड एनु सामती भजनी मंडळेन 51 रुपया, वसेच हमारे काई नाम छ? ज्ञानेश्वर त्र्यंबक राठोड, हा, ये मार मोठे बंधू, एनु सामती भजनी मंडळेन 11 रुपया, रणजित बागरू राठोड, ये जाय हुई माता, एनूर नानक्या बेटा, एनु सामती भजनी मंडळेन 51 रुपया, आणि वसेच वनूर पोतो आयुष सुरेश राठोड, एनु सामती भजनी मंडळेन 51 रुपया, वसेच मार पिताश्री विठ्ठल लाला राठोड, एनु सामती भजनी मंडळेन 51 रुपया, आणि वसेच मार माताश्री मीराबाई विठ्ठलराव राठोड, एनु सामती भजनी मंडळेन 51 रुपया बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण एकच भजन बोलू छु आणि मग मारो कार्यक्रम आता थांबू छु। काई केला बाबा? ये गुरु ईश्वर सिंह बापू के लागो, पल घड़ी का नहीं भरोसा बाबा, काई पल घड़ी रो छेनी भरोसो, किदो मनेरो जाणो के लागो। वा, वा, वा। काई के लागो बाबा? हा? अरे पल घड़ी रो छेनी भरोसो, किदो मनेरो जाणो रा। वा, वा। मनेरो जाणो रे। ए, किदो मनेरो जाणो रे, किदो मनेरो जाणो रे। ई मारो उमर कर कर बंदा भरमे मा भुलागो रे। भरमे मा भुलागो रे, भरमे मा भुलागो रे। तारी मारी जोडन बंदा भजलो हरी। तारी मारी जोडन बंदा भजलो हरी रा। मदन महाराजेर चाल। डायरेक्ट सरळ सरळ। मार टाइम संपगो। आता संपना। मन मा गजार गोडी छी करायची। एकच भजन बोलू जाय। भगवान दया तारी रे। अरे, हरी नामेरो चंदन केदा। बोल भाई बोल। हरी नामेरो चंदन केदा। भगवान दया तारी रे। वा, वा। हरी नामेरो चंदन केदा। वा भाई वा, वा। हरी नामेरो चंदन केदा। भगवान दया तारी रे। वा रे। हरी नामेरो चंदन केदा। वा भाई वा, वा। हरी नामेरो चंदन केदा। घणो कीधो पाप अपराध। बाबा। विश्वासे मा वेगो रे घात। बोल, बोल। कोनी मीठो मनवारो हित। हरी नामेरो चंदन केदा। अरे। हरी नामेरो चंदन केदा। हो, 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 हो। काई केला बाबा? हा? भगवान दया तारी रे ध। हा बा। हरी नामेरो छंद लागे ध। हा यात्रात भजन बोलायलो म। हा। बापू। करतानी ये भजने खुश वेता, ये बादेम कूचू म। हाव नी पच, ये पिसा बादेम के दूचू। हाव नी, हाव नी। सुखे वास मांडो तुम।